देखे ल जात हूँ कहिके हमर यहाँ ये भतीजा चुचरू हा गे हे, ते अभी तक घर नहीं आहे, बता। अब ये अतिक भीड़ में कहाँ खोजों? ए, देखेव का वो हमर भतीजा ला? देखेस भांचा? ओ, कहाँ देखे जी, ते झूठ बोलथस। हैं? कती? ओ डहन? ओ डहन तो तरिया हे यार। त का बताओं, ये कते डहन गे, ए गोबू, ए गोबू, आदत में एकर मारे परेशान हों गा। हैं, का बताबे? ए दे, पिछले नवरात्रि के बात हे, फेर नवरात्रि आने वाला हे 2 दिन बाद। ए दे, पिछले नवरात्रि के बात हे, ई हमर यहाँ गोबू ह, चुचरू ह, मोला परेशान करे हे। का कहे? "चल पापा, दुर्गा देखे ल जाबो, चल पापा, दुर्गा देखे ल जाबो," कहिके मोला अतिक हलाकान करिस हे, त मैं कथों, ओला दुर्गा माता देखाय लेगे हों। अब बने ओला दुर्गा माता देखाय लेगे हों, त दुर्गा माता ल देखतिस नहीं वो, त वो साले दुर्गा माता ल देखे छोड़ के राक्षस ल देखे। मैं कथों, इहाँ के माता जी हे ल पसंद नहीं अइसे कहिके, वह बाजार चौक में लेगे हों। अब बाजार चौक में बने दुर्गा माता देखाय लेगे हों, त बने दुर्गा माता ल देखतिस नहीं दीदी, त दुर्गा माता नहीं देखे, ओ राक्षस ल देखे। मोर दिमाग खराब हे, देंव रप ले। साले बेवकूफ, हैंडपंप, नलकूप, बोरिंग, हैं? दुनिया के दाई महतारी मन ह दुर्गा माता ल देखथे, ओकर पूजा अर्चना करथे, अउ ते राक्षस ल देखथस बे? अइसे बोलेंव, त का कथे भी हमर यहाँ चुचरू टुरा गोबू ह, "का करबे पापा, का करबे पापा?" काबर किन तो राक्षस ह मोर पापा सन दिखथस कथे, वाह। अब बता, कइसे मैं राक्षस सन दिखथों का? वही देख भांचा, हव कहाथस ते अपन ममा ला। का करबे, अइसे अइसे बात हे गा, घर के समस्या, भारी समस्या। मैं कथों गा, ओकरो उम्र बाढ़त जात हे, ए साल ओकर शादी कर देतेंव कथों, त पता नहीं वहू टुरा गली में कहाँ घूमत हे, कोन जानी, भगवान जाने। चल, मोला खोजना चाहिए। ए गोबू, ए गोबू, अरे कहाँ हस रे? ए गोबू, गोबू। बता, अब कते गली ल खोजों ले बता तो। एक गली डहान ले खोज के आ गेंव, पता नहीं ये टुरा कहाँ गे। ये तरिया पार डहन जाथों, कोन जनी का भीड़ आन गे, का करे। गोबू, ए गोबू, अरे कहाँ हस रे? चल तो ये तरिया डहान देखन दे गा, कते डहान हे ते। ए, वहू टुरा नहीं। हाँ, बता। अरे, अरे दाद रे, या दे हमर गांव कुसुम कसम हे, कोन महिला यहाँ 2 बजे रात कन वहाँ टट्टी डब्बा धर के निकले हे? अब बता, मोला पूछना चाहिए। ये दई हाय, ओ दई हाय, रसगुल्ला गाल दिखेला। कस वो दीदी, ए दीदी। आई मोला कथस गा? हाँ, तुहिल के वो। हाँ, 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 हाँ। कस वो? हाँ। ते यहाँ रात कन ते 2 बजे कहाँ जात हस कथों गा? मॉर्निंग वॉक करे निकले हों भैया। कते आदमी वहाँ 2 बजे रात कन मॉर्निंग वॉक करे जाथे? मोला शौक लगे हे गा। वाह, शौक लगे कथस। कस वो? ते कोन गांव के हरस? मैं तो कुसुम कसा के हूँ भैया। कुसुम कसा के? हाँ, हाँ, अरे हाँ। कुसुम कसा के त महूँ हरंव वो। ते काकर घर के हरस? अपन डौका घर के। हे! देख ना, कदे बिना डौका के राहत होही। अरे वइसन नहीं कहत हंव वो। त कइसन कथस मतलब गा? ते अपन इंचे के हरस ना? अब इंचे के हरंव कथस, मैं चिन्हबे नहीं करत हंव। हाँ। अभी तो नवा नवा शादी होए का? हाँ, हाँ भैया, मोर सोल्डा वाला होए। बाई they. वाह रे सोल्डा वाली। मतलब तोर अभी नवा नवा शादी होए। हाँ, हाँ, हाँ। त नवा नवा शादी होए कथस, त कदे परिवार में आते हैं? मोला के हे? हाँ, हाँ। मोर नवा नवा शादी होइस ना। हाँ, हाँ। त हमर घर के दीवाल में लिखा हे। का लिखा हे? निर्मलकर परिवार आपका हर ढंग से स्वागत करती है। नहीं, हमर शादी होइस त तो हमर दीवाल में ही लिखा रहिस हे, यहाँ कुत्ता टाइप से स्वागत करता है कि। अरे भाई, सबों के घर में शादी होथे तो वहाँ शुभ विवाह या तो आपके स्वागत करता है करके लिखाए रहिथे। अउ ते कथस कि इंचे के बहू हरंव कथस, हाँ। हमर गांव के, हाँ। त अतिक रात कन निकलत हस, मतलब कुछ न कुछ तो कांड होए घर में। झगड़ा वगड़ा हो गे हस का वो? टेंशन में निकले हों भैया। टेंशन में निकले हस? अइसे का टेंशन में निकले हस ते हा? बहुत बड़े टेंशन हे भैया। का होगे? तोर खादू ला गोठियाहूँ भैया। हैं? अरे का होगे कथों गा? अरे का होगे? हैं? जतेक जान के पूछा ततेक जान। वाह। अउ का? मैं नड्डा खा के मर जातेंव मम्मी। कते आदमी नड्डा खा के मरथे? मोर बर लॉलीपॉप ला देते पापा। लॉलीपॉप ला देते। अरे चुप हो दीदी। अरे काबर रोवत हस? अरे काबर रोवत हस? का कारण होगे कथों गा? ढंग से रोवन घलो नहीं देस गा। वाह। अरे का बात होगे तेला त बता, काबर अतिक रोवत हस चिल्ला चिल्ला के? तोला का दुख ला गोठियाओं भैया। हाँ, हाँ। मोर नवा नवा शादी होय रिहिसे। हाँ, हाँ, त काकर पुराना होथे? नहीं, मोर अभी होय रिहिसे कहात हों। अच्छा, अच्छा। हाँ। मेरी मम्मी पापा है ना, हाँ, हाँ। परती परती में मेरी बिहाव कर दी थी। अच्छा, मतलब बचपन में शादी कर दे रिहिसे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। भात साग रांधने नहीं आती थी। हाँ, हाँ। भात थोड़ा सा चिबरी हो गई। तेकरे सेती ना, हाँ। हमारे यहाँ हसबैंड हे, गाड़ा के डाड़ी में, भने भिन्ने रुक पर धुन धुन, धुन धुन, धुन धुन। इतना मारिस, इतना मारिस भैया। ओहो। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो, तहाँ तहाँ मारिस भैया। ओहो। लास्ट में हे संतोषी माँ बोल दे वो। अतिक मारिस तोला वो। कितने दर्द से हैं। हाँ, हाँ, हाँ। हम कुछ नहीं कहे। माँ। अरे भाई, हाँ। छोटे मोटे गलती हर घर में होवत रथे। होथे नहीं। छोटे मोटे बात ला धर के कोन ह घर ले निकलथे वो? त छोटे मोटे बात में कोन ह भन भिन देथे? नी निकले, नी निकले। कोन ह नवा नवा बाई ल मारथे? नी मारे गा। सब तो नवा नवा बाई से प्यार करथे भैया। हाँ, करथे, करथे। वो मोर भन भिन देथे गा। अब होगे गा, गलती हो जाथे। हाँ। हो जाथे। त मैं कहत रहेंव, हाँ। अब हमरे गाँव के बहू बेटी अस कथस। हाँ, हाँ। अब का हे, मैं तो नी चिन पात हों। अब ते ह हमरे गाँव के हरस कथस, अब वहाँ का, कदे परिवार में आत के? निर्मलकर। निर्मलकर परिवार। हमार गाँव में निर्मलकर परिवार तो वहाँ वो पारा में हे शादी हे। कदे डाहन हे तुम्हर घर ह? कोलकी डहन। वही देख। काकर घर कोलकी डहन नहीं रहा है? अरे मोरो घर कोलकी डहन हे वो, वइसे नहीं कहत हों गा। हाँ। मतलब तुम्हर घर में कुछु कहीं चिन्हा वगैरह होही ते मोला बता दे कथों। घर के चिन्हा ल कथस? हाँ, घर के चिन्हा ल कथों गा। महूँ नवा नवा हों भैया। हाँ, हाँ। हमर घर गे हू नी, हाँ, हाँ। त खियाल करे हू। हाँ। हमर दरवाजा में 12-13 ठन खीला ठेंसा हे। अब बता, काकर दरवाजा में 12-13 ठन खीला नी ठेंसा रहे? अरे सबो के घर में 12-13 ठन खीला ठेंसा रथे भाई, मोरो घर में ठेंसा हे। बता, त मैं कइसे जानहूँ? त कइसन मैं वइसन नी कहत हों, वो कोनो बने असन चिन्हा बता जो मोर समझ आए, तान मैं तोला घर में लेके छोड़ के आऊँ। बने असन? हाँ। अई हमर घर ना, सबले पहिली ना, हाँ। सुत उठ के ना, हाँ। गोबर पानी में हमन लिपथन, देखे हो? त काकर घर मइनसे गोबर में लिपथे? अरे सबो घर सुत उठ के गोबर पानी में लिपथे वो। देखो दीदी, हाँ। अइसन में नहीं बने। हाँ। काबर कि महूँ मोर भतीजा के शादी करहूँ कहिके भतीजा ल खोजत खोजत परेशान हों। हाँ। अउ आधा का आधा ते मोला हलाकान करत हस। एक काम कर, तोर चेहरा ल देखा तान मैं जान डारहूँ। काबर कि हमर गांव में तीन चार झन के बहू चिन्हे बर मिही गे रहेंव। त आप मन ठेका लेथो का? अरे ठेका नी लेंव गा, गांव के सियान के नाती जाय ल लागथे। हाँ, हाँ। हाँ। त मैं कहत रहेंव कि चेहरा ल देखा देतेव, चिन्ह डारतेंव कहिके। एकदम ललचाहा हस गा। अब बता, एमे का ललचाहे वाला बात हे गा? ले चेहरा देखाओ। काकरो थोथना ल देखहूँ कथे। मोर नवा नवा शादी होय हे, डर लागथे भैया। हाँ। जमाना खराब चलत हे। वाह। अरे अतिक जाले दीदी बहिनी कहात हों त कइसे? आजकल भैया मन घलो छइया बन जाथे गा। कोई गारंटी नहीं हे। रंग बिरंग के गोठियाथस तहूँ ह गा। त चेहरा ल देखहू तहन जान डारहू। हाव, जान डारहूँ। ए दे ल धरे हुए ते। काला? छी! मैं नहीं धरंव ओला। ए टिकान के गुंडी हे गा। अरे। हाँ, हाँ, हाँ। टिकान के गुंडी? हाँ, हाँ। पूरा कई राज के। पटाक मत ना गा, हमर सास गाली देथे। Oh my God! दुरिहा घुच के रहू, बड़े मानहू त का मानहू ते? अब बता, दीदी बहिनी कहात हूँ त बड़े मानुस का मानते, ले रही मैं वहाँ दे कराबो। हाँ, तुम्हार मुँह ल उढ़ान कर रहा हो। हाँ, हाँ, ले देखा वो, चेहरा ल देखा। चेहरा ल देखा। हाँ, हाँ। खोलत हों भैया। ए भैया। हाँ? ए दे हल्का से खोले हूँ आज। खोले हे? हाँ। ये देख भैया। वाह रे लमचोचनी, बता, ये कना कद अइसे खोले हे, ये दे। आ ना भैया, ये देख, जानो मानो ढेरवी ढेरवा तइसे। ए, ते थापड़ा में नहीं, चीची करतेच कपड़ा में बतात हूँ। अरे वइसे नहीं कहात हों, वइसे मतलब भंग भंग ले अइसे खोल। ऐ फरियाद के हस गा? हाँ। खोलत हों ना रे जी छुट्टा। वाह। अतिक देखे के मन हो गे हे त मोला। बताओ का तो मैं नहीं। खोलत हों ना। ले जल्दी करो, मैं एक तो रात होत भतीजा ल खोजत हूँ। वहू कदे रान गे कोन जनी। मोर चेहरा ल देख के मोहा जथे गा। देखान नहीं भाई। का कोन जनी का सोना चांदी लगे त का लगे। हैं? ए भैया। हैं? ए खोले हूँ आदे। खोले? हाँ, भंग भंग ले खोले हूँ। हाँ। हाँ। कुलेश्वर बाक, बाक। ए हरे मोर भतीजा, अब अतिक जान ले मेला खोजत हूँ, मोला उल्लू बनात, का कहत हे? दीदी, भैया। कस रे, हे रे ला। अबे! बचाओ! बचाओ कृष्णा! कृष्णा! कम ऑन कृष्णा! कृष्णा! आ कृष्णा! कम ऑन कृष्णा! लेकिन अच्छा लगत रहिस एक घाव तीन ना। का मैं दुशासन लगत तिरहूँ रे? हाँ? फेर बे। सुन ना। हे ना। सुन ना। हे ना। सुन ना। कस रे? तीरा ऊपर तीरत हस। सोचना चाहिए, लड़का अंदर में पहिने त नहीं पहिने हे कहिके। वाह, त तोर बर चड्डी ले हूँ का रे? चड्डी ले हस? हाँ? कहाँ हे चड्डी ह? अलमारी में। ओला अलमारी में रखे के? त कामे रखूँ? ओला फ्रिज में रख। वाह। अबे साले, चड्डी ल फ्रिज में रखत होही। फ्रिज में रखबे, ताजा रहेगा। अरे, बता, मैं देते हूँ नहीं। हाँ? अब ये साड़ी ल पहिन के तो घूमत हस। हाँ। आई, आई। ए, खोल ना। चल, हेर बे साड़ी ला। हाँ, खोल ना, खोल ना, खोल ना। गठान पर दे, टूरी मन हे। कोन पारे रे? टूरी मन हरे। दांत में चाप, दांत में, हाँ, दांत में चाप। मैं नहीं। अइसने दे दूँ, बता। हाँ, हाँ, हाँ। निकुलत हे। अतिक जाले में गली गली कुकुर टाइप से खोजत हूँ, साड़ी पहिन के घूमत हे। त ते काबर शरम आथे त नहीं आय तोला? त ते काबर कुत्ता टाइप से खोजथस? कुत्ता टाइप से खोज। इंसान टाइप से खोजते त मोला ये बता बेटा। हाँ। ये साड़ी पहिन के ते काबर घूमत हस? तोरे सेती ताय। मोर सेती? अउ का? मैं का करे हूँ? इहाँ भंडारा होत हे, कुसुम में भंडारा होत हे। त गणेश समिति वाला मन भंडारा करवात हे। भंडारा करवात हे। हाँ। साले मिर्चा ल उसने डाले के ठारे ठार। त मिर्चा ल बने डालिस रे, का होगे? का मिर्चा ल ठारे ठार डाले के? त? टमाटर चटनी खवाथन कहत हे। हाँ। हम जानबो हमर पेट में कइसे रुकबुक रुकबुक करत हे। अरे। एती लोती दौड़त हन हम। अरे। एक ठक चड्डी के घानी चली चक पहिनो में। ओहो। दिमाग खराब। हाँ। ये नवरात्रि के सीजन हे। चलत हे। चलने वाले, 2 दिन बाद मार देथे। मार देही। मार जाही नहीं। मार देही। घरों घर सगा। हाँ। इतना देवी देवता वाले वालों। हाँ। ओ सरिया डहन गे रहेंव। हाँ। ओ डहन माई लोग मन सब डब्बा डब्बा के बैठे। हाँ। खेत डहन गेंव। हाँ। धान बोआ हे। हाँ, धान तो बोआ हे रे। सड़क डहन गेंव। हाँ। वहू डहन माई लोगन। हाँ। पटरी डहन गेंव। हाँ। वहू डहन माई लोगन। त? त काकरो छानी में चढ़ जाऊं? अरे। नी चढ़े हूँ। हाँ। ढुल जाही कहिके। वाह, बने करे बेटा, बने करे। त हाँ। घर में आएन। हाँ। दाई के लुगरा ल पहिने। हाँ। महिला मन से निपट के आ गेंव। कस रे? ते महिला मन के बीच में निपट के आ गे रे? हाँ, इसे कहते हैं दिमाग। वाह रे दिमाग वाले। ऐसे दिमाग पाने के लिए ना, हाँ। तुम 5 रुपए वाले बाबा जी के टुल्लू खाया करो। अरे बाबा जी के टुल्लू वाले, अब कोनो बेटा, कोनो महिला मन अगर जान डारतिस ना, त आज पीटतिस तोला। बता देते ना, हमर काका भेजे रहिस। ओमन काला जानही का? कैसे? मैं तो मुड़ ला घमघम ले ढाके रहेंव ना, नेवन्निन बहू असन। अच्छा ना, पूरा ढाके रहे? हाँ, अइसे ढाके रहेंव। हाँ, हाँ। एक झन पूछिस, मंजन घसबे? हाँ। अरे। पानी देंव? अरे वाह। चल जाबे? भारी मजा आथे, एकाध घाव ट्राई करबे। ते हाबस रे पगला, महूं ल अइसने बनवाथस। हैं? बात करत हस। ते काबर खोजत हस त मोला? हैं? काबर नहीं खोजहूं? का? जब मैं तोला घर में छोड़ के गे रहेंव, एक महीना के लिए मैं गांव जात हूं रे, घर में रबे कहिके, हाँ, हाँ, अउ मोर आत ले ते गायब हो गे रे। आई, हाँ। वो टिक्कू बतात रहिसे, हाँ। एक हफ्ता ते कहाँ रहेस रे? मैं त अमरकंटक गे रहेंव। अमरकंटक गे रहे? हाँ। त उहाँ का करत रहेस? रोज रांगा बाबा मन सन नहात रहेंव। भाई, त ओला उहाँ तो दूसरा बाबा नहीं मिले रे? उहाँ उसनेच बाबा मिलथे ना। अइसे का? ओकरे मन सन नहात रहेंव। मैं तो पूरा तपस्या गा, हाँ। पूरा आराधना, साधना, हाँ। शांति, हाँ। भावना, सबके साथ रहेंव मैं। सबके साथ रहे? हाँ, पूरा ताक तपस्या पूरा करेंव मैं, हाँ। पूरा तपस्या करे? पूरा तपस्या, बड़े बड़े बाबा मन सन तपस्या। बड़े बड़े बाबा मन सन? एक झन बाबा सन करेंव। कोन बाबा रे? बहुत बड़े बाबा। अरे। बेचारा अंदर हो गे। भाई, ये कोन बाबा अंदर हो गे रे? आसाराम ह गा। भाई, त ते एकरे सन तपस्या करत हस रे? उही बाबा पहिली मिलिस ना। हाँ, हाँ, हाँ। उही बुजुर्ग रिहिस सियान, अच्छा, दाढ़ी वाले। हाँ, हाँ। फेर एक झन बाबा सन करेंव। कोन बाबा हे रे? ओकरो सन 2-3 साल ले करेंव। हाँ, हाँ। वहू अंदर हो गे। भाई, ये कोन हे? राम रहीम। भाई देख, त तोला अइसने बाबा मन मिलथे रे। मैं जे बाबा सन करेंव, ते बाबा अंदर। हाँ। मोर दिमाग खराब। हाँ। लास्ट म माँ के साथ करेंव तपस्या। माँ के साथ? हाँ। कोन माँ रे? राधा माँ। ए! राधा माँ नहीं कहे बेटा। हाँ। राधे माँ कथे ओला। ओ काकरो माँ रहे, तोर बाप के का जाथे? रंग बिरंग के मत गोठियाय कर ते। त गा इतना तपस्या, इतना तपस्या, पूरा भागवत वागवत, रामायण वामायण, कबीर दास, सबके दोहा योहा याद करके आंव। दोहा चौपाई सब याद हे। भागवत वागवत सब पढ़थों मैं, हाँ। अरे, हाँ। ले बता ते का ठो। का चौपाई बता? बता तो हो। रामायण के। रामायण के बता। हाँ, रामायण सुनथस? सुनथों। हाँ, तुलसीदास ला जानथस? जानथों। जानथस? हाँ। हाँ, ओकर चौपाई पढ़ा। बता तो। ध्यान देख सुन। हाँ। हाथ ला जोड़ ले। काकर? पब्लिक के बोल, तोर ला बोलत हूँ। अच्छा, ऐसे बोल ना। चित्रकूट की घाट पे, घाट पे, चित्रकूट की घाट पे, घाट पे, भय संतन की भीड़, तुलसीदास मंजन घसे। हाँ। कस रे उजबक? हाँ। है नेवला, सांप, ढोड़ी, अजगर। कदे तुलसीदास मंजन घसथे। त काला घसथे? अरे बेटा, वो वइसन नो हे रे। त? अरे तुलसीदास चंदन घसे बेटा। चंदन घसे? त रे। कहीं होय बेचारा घसत तो हे। चंदन हो चाहे मंजन होय। अब जानो कि यही कारण बड़े बड़े बाबा मन सन तपस्या करके आए। हाँ। हम कबीर दास से के भी दोहा याद करे। कबीर दास सन घलो करे हस? हाँ। ओकरो याद हे? पूरा याद हे मोला। ले बता बेटा। हाँ। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। खाओ पियो खटिया म सूतो। कदे कथे खाओ पियो खटिया म सूतो कहिके। तो ढंग से याद नहीं रहे, मत बोले कर रे ते हा। ते इसने छोटे मोटे आदमी समझथस? छोटे मोटे का हे? बहुत बड़े, मैं तो आज जस पार्टी खोल के बैठने हूँ। अब जस पार्टी घलो खोल रे? हाँ, मैं तो बड़े जन बैनर बनवाहूँ गा। बने जन बैनर? हाँ, बैनर बनवा डरे हूँ। का बैनर हे रे? जय बाबा रिखी छत्री। अरे? जस झांकी परिवार। हाँ, हाँ, हाँ। लोक रागनी मरोदा भिलाई की। वाह, बैनर तो मस्त हे रे। त गा? हाँ। बड़े बड़े कलाकार हे मोर टीम में। हाँ। कुलदीप ला बुलाहूँ। हाँ। गुनगुना हलाए बा। त ऐसे का? दिनेश ह तो हे मंजीरा ल बजाथे। अरे वाह, बने बने कलाकार ला हस रे। हाँ, मालती ल बांसुरी बुलाए, बजाए बुला। हाँ, वो गायिका हे रे, कैसे बांसुरी बजाही? वो फूंकथे ना का? ऐसे का? त शरीर के हिसाब से फूंकथे बांसुरी ला। त हाँ, बड़े बड़े प्लेयर रखथों मैं, छोटे मोटे नहीं रखों। हाँ, हाँ। त लेकिन एक ठक समस्या आ गे हे। का समस्या हे? मोला दुर्गा मैया नहीं मिलत हे। दुर्गा मैया नहीं मिलत हे? हाँ। ओहो, दुनिया भर काबर खोजत हस पगला? का? मैं त काफी हूँ रे, मैं दुर्गा माता बन सकत हूँ रे। एला दुर्गा माता बनाहूँ। त? एकर दाढ़ी ल रखवाहूँ, दुर्गा माता बनाहूँ त ये। ओए! ए, अइसने रंग बिरंग के मत गोठिया रे, बतात हूँ। ट्रेन में दोनों कोई मांगबो। वाह। बिकट पैसा ही। मैं का बतावंव, एकर मारे मैं आधा हलाकान हो गेंव। लड़की चाहिए, लड़की। अच्छा, लड़की चाहिए? हाँ, दुर्गा माता लड़की चाहिए। दुर्गा माता बर लड़की मैं हाँ, तोला खोज, खोज। कहाँ खोजों? पता हे का झन? देखत हों, देखत हों, कोन हे? हाँ, हाँ। अच्छा, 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 अच्छा। कोन? वो रील बनाबो रे। कते ला? वो चंचल ला। उत्तम कसारी। मस्त रे, रे, बढ़िया रे, चंचल रे। नी बनान। काबर? अरे, बढ़िया टूरी रे। काकरो लोग लइका ल ते दुर्गा मैया बनाबे? कैसे? उ नानचुन टूरी, हाँ? बघवा में बैठी नड्डा दे, नड्डा दे कहिस, मैं मर गेंव साले। ओह। लोग लइका ल थोरे बना, बने लड़की बता ना, हाइटेड वाले। अच्छा, लंबी? हाँ, लंबी वाले। लंबी लड़की। देख, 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 देख। दिखत हे? अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। वो टूरी मस्त गोरी नारी रे। कते हा? वो नेहा, वो दे। नेहा ल बनाबो रे। नेहा बढ़िया बनही। नी बनांव। काबर? भगवान कसम नी बनांव ओला। बने हे टूरी हा। का बने? टूरी राजश्री खाथे। वही देख। मंच में थुक थुका दिस त। अरे नी खाय रे पगला, वो चिंगम मारे। हाँ, मैं नी बनांव वइसन मन ला, आदमी मन ला मैं। ओहो। त अइसे कर। हाँ। अब नी बनांव कथस त एक काम कर। हाँ। पीछू मालती दीदी बैठे, उही ल बनाबो। बघवा लदगा जही गा। नी बनान। त ओ छोटे पीस हे तेला बनाबो का? ओ, भांचा ला? नहीं, भांचा ल नहीं, हमर भांची ला। अच्छा। गीतांजलि ल गा। अच्छा। हाँ, उही लगही एक कन दुर्गा माता। हाँ। हाँ। त कैसे गा? हाँ। कका, हाँ? एक ठक बात सुने त सही हे गा? का बात हे, बता ना रे। वह तुंहर घर बहू के लोग लइका नी आथे कथे गा? हाँ, अब नहीं भाई, अब घर के बात हे, हम चार जनता म नी बोलन, लेकिन तोर मुंह म बोल देथन। कस बेटा? हाँ। हैं? ए हमर घर के बात हरे। हाँ, हाँ। अब ये मोर चार दुआरी के बात हरे। हाँ, हाँ। तेला तोला कोन बताइस रे? हमर बीच में एके झन हे। कोन हे? परम श्रद्धेय, परम गुरुदेव, आदरणीय टिकेश्वर महाराज जी, जे लाइट ला बुक बाक करत हे, उही थे हमर में चुगलाहा गा। का बात ला बताबे यार? हाँ। अब चार समाज में बात खुल गे त बताए लगही गोबू भाई। हाँ। आई, बात अइसे गोबू। हाँ। मोर बेटा के हाँ। शादी करे 15 साल हो गे। 15 साल हो गे? 15 साल हो गे मैं शादी करे मोर बेटा के। हाँ, हाँ। आज तक लोग लइका आबे नी करत यार। नी आथे। भारी समस्या गोबू, भारी समस्या यार। अरे दादा रे। बैगा, गुनिया, डॉक्टर सब देखा डरे हों। Oh my God। डरे हों, झरा डरे हों, सब कर डरे हों, लेकिन फिर भी एक झन लोग लइका नी आत यार। हाँ, बहुत भारी टेंशन यार, भारी। त मोर करा नी लातेस गा? ते कैसे करतेस? महूं फूंक देंव कहत रे। वाह। महूं मैं देखे बाबा तोर बाबा मन ला। त? अतिक बैगा गुनिया करवाएंव गोबू। हाँ, हाँ, हाँ। एको झन लोग लइका नी आत रे जी। हाँ, हाँ। त विही टिक्कू ह। हाँ। विही ह मोला बताइस हे। कैसे? कि मड़ोदा में एक झन बाबा हे कहिके। कते बाबा? हैं? कते? ओ। हाँ। विष्णु देव बाबा। विष्णु देव बाबा। हाँ। ओ, जान डरे हों, हाँ। ब्रह्मानंद। ओ हा ब्रह्मानंद। हाँ, हाँ। ओ हा ओकर कर लेगिस हे, हाँ, हाँ। अउ विही मस्त भभूति दिस हे। हाँ, हाँ। भभूति दिस ना, हाँ। तेला मोर लड़का ल दे, वो अपन बाई ल जाके खवाइस हे ना। हाँ। 5 साल बाद लइका आगे रे। 5 साल बाद? हाँ। 5 साल बाद लइका आगे? हाँ, हाँ, हाँ। त तू इला कथस। त? हमर टूरा उत्तम के लइका नी आत रहिस हे। बा, उत्तम के कैसे ही? ओकर नहीं, ओकर बाई के नी आत रहिस हे। ऐसे बोलना था। ऐसे सुनना था पहली बार। ओकरो लइका नी आत रहिस हे। हाँ। हाँ। मोर करे गोबू, गोबू, मोर लइका नी आथे कहिके। हाँ, हाँ, हाँ। हमन गेन। हाँ। दौड़त, दौड़त। हाँ। पाछू माता के मंदिर में दू ठक नारियल ला चढ़ाएन। हाँ, हाँ। दिन भर में लइका आगे। कस रे? काकर दिन भर में लइका आ जाथे रे? जेकर दिन बाद आथे, तेकर आथे। त ऐसे बोलना था। हम हमर भौजी के मारे परेशान हे। कैसे, का होगे? लइका ल छोड़ के वहां दहे देखे ल गे। का? प्रोग्राम। हाँ। टूरा रोवत हे। हाँ। पापा पू, पापा पू। अरे? वो साले पापा पू कथे, पप्पू कथे, मोला समझ नहीं आथे। टूरा ल मैं पियात हों। वही देख, ते काला पियाबे? बाटल वाला दूध ला गा। त ऐसे बोलना था। सुन ना था। वाह। कैसे काका? हाँ? मोर हाथ कैसे खजवाथे, डेरी हाथ ह गा? हाथ खजवाथे? हाँ? अरे हाथ खजवाथे त पैसा मिलथे बेटा। अउ हाथ खजवाथे। अरे डबल पैसा मिलही। अउ डाहन खजवाथे। ए, तोर खस्सू हो गे, चल मैं तोर डॉक्टर के लेगहूं। हाँ? चल, चल, चल।